आजेर टाइम विषयेर माई मग्न छ। हो। तरी परंतु संत ओर माईती भाग काढे। विषय तो तयांचा झाला नारायण। पछ अब जेन जमजू, प्रत्येक जाग मोठे मोठे दडिया छ। छ बापू। कशे प्रकारे ते आरे छ? हा बापू, आवरे छ अन कतेन जारे छ को बापू आमने। त्रिवेणी संगमी नाना तीर्थ भ्रमी। हाव। चित्त नाही नामी तोची व्यर्थ। व्यर्थ कथा कथा। अब तिन्ही संगम चालरो छ। मग चौथी कशेन जाऊ ओर माई? हाव, जायरच छेनी बापू। कोनी? इदा जाणू तम। जाणू बी लागत बापू। तमारी चरण तो डायरेक्ट जाणू। हा, जाणू जरुरीच होता, जाणू लागत। पण ना, जमे तो जाणू, नाहीतर ई चुकडाम बी हात घाले न काही महत्वाचे। पण जे सारू जर जमगो, हा, तो जातू बी आहे। हा। तरी उंदूर पर्याय ती वो चालरे छ। आणि महाराज मन ओवडी जाय कोनी, हमार हमार दोईर एकडी भाग जाय क्रमाटो, पण महाराज बी ओवडीच छ, तो ई चुकडा चालू छ, तरी वो भजनेर नाते ती कोनी केवो। अब वो साळा मिनर नाते पकडन ताणी एकेर एक प्या। एकेर एक साळा मिनर बापू। मार्ग ती मार्ग। चालू करत। अनेक प्रकारे मार्ग करन ताणी मन आवाज म बोलू छु। सद्गुरुनाथ महाराज की जय। साधने माई सोपा साधन, होता चालू हरिओ नारा। साधने माई सोपा साधन, होता चालू हरिओ नारा। साधने माई सोपा साधन, होता चालू हरिरो गायनारा। साधने माई सोपा साधन, होता चालू हरिरो गायनारा। ए हात छेनी पग छेनी, छेनी वना मुख। हात ए कान छेनी, आकी छेनी, छेनी वन नाक। तू कर करू रे गायन। होता चालू हरिरो गायनारा। साधने माई सोपा साधन। चालू हरिरो। ए भाई। ए हात छेनी पग छेनी, छेनी वन मुख। कान छेनी आकी छेनी, छेनी वन नाक। तू कर करू रे गायन। साधने माई सोपा साधन, होता चालू हरिओ गायनारा। आओ, कारण की साधने मा सोपा साधन, जत चालू हरी भजन। हाव। तो केरे ताणी मेरे सज्जनो। हा। जेने के काय के? भगवानेरो नाम जे छ। हाव। असो छ। असो छ। तो भगवानेन वळखे सारू जे आंगेरी वाते केगे हो। हाव। कोण कोई पकडरे कोनी। हाव बापू। संतेर वाक्यन कोई देखरे कोनी। देखेन नी बापू, ये जमानो कसोच बापू। पछ ओर सारू कबीरदास महाराज करो। केगो बापू। प्रयत्न करते रहो, प्रयत्न करते रहो। हाव। प्रयत्न में परमेश्वर मिलता है। परमेश्वर छ। फक्त प्रयत्न आपणो करेरो काम छ आपणो। विषय आपणो फक्त विषय माज मग्न कोनी। हाव। ओर माईती सुद्धा साधन छ। छ बापू। छ पण कळेनी जारोज नी। देखो, संत ऊच केगे छ, हा। वळखे सारूच छ ई जीवन। पुन्हा संधी छेनी, पुन्हा संधी। ए हाणो छेनी, रेणो छेनी, छेनी रे जागणो। बोल, बोल। खाणो छेनी, पिणो छेनी, छेनी बिया लेणो। बोला। छेनी भूषणेरो वन देणो। आओ, खाणो छेनी, पिणो छेनी, छेनी वन देणो। ए हाणो छेनी, जाणो छेनी, छेनी रे जागणो। कूकर करू रे सा। हाव। करताणी आणो छेनी, जाणो छेनी, छेनी रे जागणो। आव। आणो छेनी, जाणो छेनी, छेनी रे जागणो। हाव बापू। खाणो छेनी, पिणो छेनी, छेनी वन लेणो देणो। देणो। नाही भूषणाचे। हाव। हे भूषण सुद्धा वन कुणसी वातेर गरज छेनी कच। छेनी बापू गरज। तरी पण ऊ करच, तरी पण ऊ करे छ। ए खाणो छेनी, पिणो छेनी, छेनी लेणो देणो। बोल, बोल। सोणो छेनी उजी भिया सरे जागणो। बोल। कूकर वळकू रे बोल। हो, जेनके असे भासे कधी ना नासे. भासे, हाव। तो म्हणे अविनाशी. अविनाशी. हाव। पण जे जे दिसे तो नासे. तो नासे. तो वरसारखे नाशिवंत देह जाणार सकळ. आणि आयुष्य का तो काळ. काळ. हाव। म्हणजे जेन काळ काचा. हाव। कोण अब हमार रंगराव महाराज कच। हाव, छनी रंगराव महाराज छ, सुखदेव महाराज छ, देवीन गंगाराम महाराज बी छनी। देवीन सेवा तर भूषण छ। छ बापू। परंतु वर मालक कोण छ? एपड्या काही विषय खूप जण चालच। चालच बापू। जेन काळ ब्रह्म काचा आपण। हाव। काळ ब्रह्म म्हणजे खायवाळो, खाय वाळो। आणि एवढी प्रमाणे माई संत कच। कच बापू, केगे से केगे पण भूल गे महाराज। राम किसी को मारत नहीं। नहीं। इतना पापी नहीं राम। हाव। उतना, म्हणजे शब्द शब्द रोज खेळे जाव। हाव। उतना पापी वतरा बोलो। नहीं राम। कळ जो को केणु। लोग मरते हैं आपोआप कर कर बुरे काम। काम। तो आपणेन सुद्धा काही वातेर माई बुरा काम करताणी सुद्धा मनक्या सरजावच। सरजावच बापू। आणि सरगे काही, रेगे काही। वेळ चली जावच आणि वळकेर घडी पच पुन्हा आयनी। महाराज काय को, वेळ थोडी रे, वांद्रे शिकाई चलकोडी। चलकोडी। सासी वात छ। जेनके साधू संत सनक सनकादिक पुत्र ब्रह्म्याचे विख्यात। हाव, हाव। हंस अवतार दिले त्रेतायुगात। त्रैतायुगात। हाव। त्रैतायुगेरे माई हंस अवतार उपदेश दिले। सनक दिने बापू जना। ओन त्रैतायुगेरे माई दिने। हाव। त्रेतायुगी राम अवतार वसिष्ठ गुरु केले। केले। हितासाठी शरण गेले। गुरुवचनी तरले। केमा त्रेतायुगेर माई सुद्धा। हाव। कृष्णनाथ अवतरलिया द्वापारी। हाव। सांदीपना गुरु केले, गुरुचे नाम विचारी कथा अंगत केगेच वो। प्रेमदास महाराज, विचारी कोनी, उच्चारी। हाव, विचारी। वरमाईच खेळ पच। हा, केगेच महाराज। केरमाई द्वापार युगेम सुद्धा होते, कलियुगेम जरी आहे। कलियुगी अवतरले शहादत्त, चक्रधरासी उपदेश दिले, दाविले निज मार्ग। म्हणजे वो तो केरेच उच नीच पीच कती काही छेनी, कती काही। स्वर्ग फिरग कतीच काही छे, आतच कच, आतच। येन कच मता मताचा गलबला। कोणी? अरे वा। वो सारू कतीतरी ठिकाण रे दो। का की उचई काहीच नाही, हेटई काहीच नाही। आणि तम शास्त्र परिस्थिती बोल रे छो, आणि स्वर्गई छेनी। तमार स्वर्ग, आणि उजी स्वर्गेम ले जान पंडू राजान बसार रे छो। आंगड्या तमार तम देखो, तमार तम। वो सारू कच आपला आपण करा सोडवण, संसार बंधन तोडावे। पच भगवान असो छ। कसो छ? फक्त आपणेन ओन मंथुनी नवनीता तैसे घे आणिता। वाया व्यर्थ कथा सांडी मार्ग। फक्त तमने पहिली ती 12वी जाय सारू छ। पण ई शास्त्र परिस्थितीम छो, पुरो किलर किलर वंदून दो। हा, आचो आचो चालनू। एक जणा केवळ स्वर्ग छेनी, एक जणा स्वर्ग सदु बोलनू। सारी वेळ न जाणू, वेळ न जाणू। पछ भगवान कसो छ मेरे भाईयो, आपणेरे माई छ। ओर सारू संत के, काय कारणासी आलास येथे? काय कारणासी आलास येथे? हाव। जना वोन प्रत्युत्तर दाचा की आत्मा उन्नतासी आलो। आलो। हाई उन्नती छ काई? ओर सारू उन्नती करे हो तो साथीच आपणेन संतेर मार्गेती चालनू लागे, चालनू लागे। बना बेगेरो हेगो आ छोरा। आओ, एक माटी सुतो घन घोर। हा, हा। ओरो बचाणो पलंगे पर। हे बोलो। एक माटी सुतो घन घोर। ओरो बचाणो पलंगे पर। एक माटी सुतो घन घोर। ओरो बचाणो पलंगे पर। एक माटी सुतो पल। एक माटी सुतो घन। देखो प्रभुरो खेल निराळो। बोला। चार पगेरी पलंग केरो। पलंगेरो नीच धामा। एक माटी सुतो घन। हो, तो असे प्रकारेती मेरे भाईयो, हिराजी महाराज क्यो, सेन हाक मारन साधु संत के। काई को? चौसनी आवरी महाराज झोपलेत। हाव। महाराजाची झोप झाली। उठून बसलेत। उठून बसलेत। हाव। पाचवी शून्यातून शक्ती निघाली। हाव। आई म्हणो की बाई म्हणो, लावू कोणचं नातं, लावू कोणचं? नातं। एक माटी सुतो घन। माटी सुतो घन। पाचवी सुनेमा बाई निकाली। हा, हा। शक्ती नामेती वो पण जळी। ए बोला, बोला, ओ। भूक मागी रे बा माटी कन। उठो माटी सुतो घन। अहो, अशा प्रकारे ती पाचवी शून्यामधून शक्ती निघाली आणि उठी अन ऊ बाई मातर ओ महाराजेन नींद जगाई आणि नींद जागेरी बरोबर मातर की, उठा उठा प्राणनाथा, भोग द्या मला, भोग द्या। भोग माटी रे वो माई कन। बोल, बोल। ऋषी बोलो रे होई बाईन। बोला। काही ना तो लगाऊ ये तो। हो, हो, हो। नींद जागते बरोबर महाराजेन केन लागी की साधूजन ऋषीवर्ये शक्ती केन लागी, प्रभु मन भोग द। दे द बाप। मन भोग द। आणि तू भोग देती काई बी एक करन केतानी प्रश्न किदी, प्रश्न किदी। पछ वत ऋषी उठन ताई जागृत होगो आणि ऊ मुंडागेती केलागो, काई कारणेती तोन भोगदू। हाव, हाव। कसे सारू भोगदू। हाव। म काई नातो लगाऊ, काई नातो लगाऊ। जना ऊ प्रश्न कीधो, आई म्हणू की बाई म्हणू? हाव, हाव। लावू कोणचं नात? कच महाराज। कुणसे नातेती भोगदू, कुणसे नातेती भोग? द्रष्टा दृष्टी करवोच काम। बोला। गृहोदर, गृहोदर रेगी बाई दामा। बोल, बोल। कूकर देखू भाग। हो, हो। हो, हो, हो। असे प्रकारेती मातर बाई द्रष्टा दृष्टी हेर बादेर माई वो संतेन द्रष्टाती, द्रष्टांती म्हणजे द्रष्टादर्शी, जेन की आपण लार प्रमाण के। नजर नजरी कच महाराज वन। लार प्रमाण के, काई के वन? हाव। जेन तम गण बोलो छो। वक्रतुंड महाकाय कोटी सूर्य समप्रभा। समप्रभा। हाव। निर्विघ्नं कुरु मे देव सर्व कार्य सुखकर। जेन कूर्मावस्था कच मेरे भाइयो। हा, मने। आज शिल्लक छ वात। कूर्म म्हणजे काबजो। काबजो जिस टाइमेन वोन वोर बालबच्चा, कूर्मेर म्हणजे बाईर बालबच्चा होच। हाव। आणि बाई वोर बालबच्चान काई बी खाऊ घालेनी, दूध परायनी। हाव। खाणो खरायनी। परंतु याडीर आणि बेटार दृष्टी एक हेगी, ओर बेटा तृप्त वेजाव, तृप्त वेजाव। ये वाते अब करेरी कोनी, लार हेगी। हा। आणि एरमाई सुद्धा हा। अब चालूच। छ, छ। परंतु वळके वाळो आपणे सासी हिरा चावच। मळो कोनी, एक हेतो जेन भूल पडगी, भूल पडगी। बाई जारी ले भांडा पाणीना। नदी लावू भरन भांडामा। बोला। कर जारी रे पा। सुतो माटी सुतो निवा। हो, हो। असे प्रकारेती बाळ पेटेमा छ। हा। आणि बाई पाणी जारीच, पाणी जारीच। अन ऊ बाई पाणी जान भरच भांडाती। हा। नदीरे माई जाताणीन। काय करन? भांडा उच्च भरन खेचते बरोबर हेट गर्भ ढसळगो, गर्भ। एवढी सो बेटा जन्मेन आवगेच, जन्मेन। अन वत बी गर्भ डगरगो, गर्भ। करताणी साधू संत उंदूर शब्द वलटेच। हा। जेन शास्त्र परिचिती कच, हा। जेन गुरु परिचिती कच, हा। जेन आत्म परिचिती कच, कच। वो वतच आवच। हा। पण ओर सारू को, मंथुनी नवनीता तैसे घे, हा। वाया व्यर्थ कथा। पछ वर माईती आपणेन जत्रा होच। हा। जेन ज्ञानेश्वर माऊली को, कल कमल दरदरी नांदणूक एकाच घरी। एकाच घरी प्राज सेविजे भरमरी। हाव। म्हणजे कमळ रच कमळ। हाव। आणि कमळेरे बुडकान मिटकी रच। हाव, हाव। परंतु कमळेर कळेनी महाराज हो, मिटकीन तो कळेनी। मिटकीन वाटच, कळेनी कमत। हाव। वाटच येरो रस काहीतरी मन मळरो हणो। मन मळरोच कच। पण वो चढे कंती पाणीरे ऊपर आताणी। हाव। फुल उग जावच आणि वोरो सुगंध ऊ भुंगालेरोच महाराज। भुंगालच। आणि वतच मंथन होच मेरे भाइयो। पछ वो विषय जेन काचा आपण विषय पडी पाकडू। पछ वो भुंगा काई माई जावच, काई सुगंध लेन भार आवच, भार। करताणीन बाईरो गर्भ ढसळगो आणि पाणीम जारो, पाणीम। पाणीम तो जारोच, परंतु बाई अरबळान टोकणो छोड दिनी नी, वो बाळेर लटा पकड लिदी, लटा पकड। सारी धंड पाणीम छ, सारी धंड। पाणी। लट्टा पकडली मातो आणि आंकीती उच मातर, मुंडेती उच मातर छोरान, बाळेन थाम लिदी, थाम। अरे। मग कोनी केरो छोरा मुंडे माईती निकळरोच मारे। हा। मग छोरा क छोरी कोनी केरो। ओरे वेळा आव जाय जना ऊ किये। हा। जेन के साधु संत, जैसी जैसी वेळ पडे, तैसे तैसे होने पडे, होने। जिमा देखू तिमा एकली नणद बाई, हमारो हीरा कब आएगो? हमारो हीरा कब आयो रे। हो, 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 हो। काई को? जिम देखू तिम एकली नणद बाई, मारो हीरा कब आयो, कब? ए जिम देखू तिम एकली नणद बाई। जिम देखू मारो हीरा कब आयो। देखे न जाऊ वाट अवघड। अंधेरी रात दिस मन जड। बोला, बोला। जिम देखू तिमा। आओ हो, करतानी को, जिम देखू तिम एकली नणद बाई, मारो हीरा कब आओगे? देखे न जाऊं वाट अवघड। हाव। अंधेरी रात लाग मन जड, जड। लाग मन जड। तो हीरा वाट देखरीच, भोजाई वाट। ए गटला न गटला मारे लढाई। ए हे। मारो दार रोरी रे भोजाई बाई। बोला, बोला। आओ हो, करतानी गटलान गटला लढाई माररेच। आणि माई मोठे मोठे गटला लढाई माररे। मोठे मोठे गटला लढाई माररे। धडके दे रे। आणि माई मातर माटी घणमेती 100 कोसेती देखरोच, 100 कोसेती। देखरो। एवढी नणद भोजाई धारो धार रोरीच। रोरीच। आणि नणद मातर समजारीच, नणद समजारीच। घडी घडी दिवालो लगाई नणद। बोल, बोल। एव जाळो जन समजाई बाईना। बोल। ए पडदे मा पडदा घालो नणद। हो, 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 तो अशा प्रकारे ती टाइम घणी की मार, काई हरकत छेनी। तो नणदबाई समजारीच आणि हीरा आरोच, हीरा आयेवाळो। अच्छा। जेलगस हीरा आयेनी, जेलगस ऊ बाई रोयेर थामेवाळ नव, थामेवाळ। छे। मार भजन अधुरे रेगे दोई बी। हा, रे जाय महाराज। आता 20 मिनिट छ। 20 मिनिटे ना। आधी आधी रे, थारी खर पर आज। आज देवळू बरोबर खरे ती तो। ए अब यार दास बोल। देवी अरदास जेरे दनेरी। आओ अरदास। आओ। करताणी मेरे भाइयो, अतरा बोलते हुए मारे कार्यक्रमेन 4 मिनिट आगाव हेगे, ओर सारू माफी मांगू छु। आणि मारे कार्यक्रमेन मारे पुरता ब्रेक दू छु। जय सेवालाल, जय सेवालाल, जय सेवालाल। हेलो।